ओ प्रतीक है, प्रतीक रे। यार। चढ़ा रहा भाई, क्या हो गया? क्या फोन कर लिए, चालणा कोनी के? ओड़ै बाळक बाट देखण लाग रे। फोन तो साइलेंट सै मेरा। ले साइलेंट है, सारे बाळक जा लिए स्टेडियम में। फिर के बात होगी? तड़के पहले भूखा बना है भाज ले के, जूस बना रखा है, वो पी ले एक बार, फिर चला जाइए। आगे पीऊंगा माँ मैं, इब जाण दे एक बार थोड़ी। डट जाएगा के? तावळा आऊंगा घंटा वो खराब हो जाएगा। ताई मैच सै, अरे हम लेट हो जावांगे। आजा तू। संदीप है। डॉक्टरनी का टेम हो रहा है यार, तेरे याद कोनी। मन्नै तो बात मुश्किल बणदी लागै है। कित चाले? बब्बू इनके संदीप कै जावां हां, इनकी म्हैस ब्यावैगी, इनके घर ना कोई कोनी। अरे झूठ तो सोच के बोल ले, इननै डांगर बेचे एक साल हो गए। इब ले रहे हैं 2 महीने तै। काल तो थारे घर नै गया था मैं। ताऊ घर नै कोनी बांध्या मैं, घेर में। साची साची बता दे, इन्हें कित ले जा है? माए। झूठ बोलूंगा मैं? क्यों आगा रोक के खड़ा हो गया छोरा का? जाण दे। कित जाण दे? स्टेडियम में जा सै। तू न्यू कह स्टेडियम में जावैगा, ये न्यू कह भैंस ब्यावै है, या नई बात करता आगी? तो बाबू म्हैस भी ब्यावैगी, पहले तो इनके जावांगे, म्हैस ब्याए पाछै स्टेडियम में जावांगे। देसी बैद बणना तो रहण दे, खेत में जाणा, आगै नै हो ले। बाबू, जाण दे ना। ताऊ, आज थाम कर लियो खेत का काम, जाण दे। भाई, धान लाग गया म्हारै, बड़ी मुश्किल तै बिहारी मिले हैं। फिर धान यो लगावैगा के? जाण दे छोरे नै, मजदूर लगावेंगे धान तो। तो 70 काम हो हैं, कदे चाह लेणी, कदे किम्मे काम, कदे पौध खत्म होगी तो और लेणी। तेरे काम खुद कर लिए, छोरे के ऊपर दाब ना गेरै। या उम्र सै इसकी खेलण खाण की। आप तो हांडै सै खुड्डां में रुलदा, इसनै और रुलावैगा। जा रे, चला जा तू। इसनै किम्मे ना करण दिए, बिगाड़ दिए जमा। कितै ना बिगड़ता, एक आंगळ का बाळक सै यो, इतनी दाब गेरे रखेगा इस पै। तो किम्मे काम करणा नहीं सिखाऊं के इसनै? सारे काम हो जाएंगे टाइम सर, सीख जाएगा। संदीप, ध्यान रखिए, हम भी बता दिए। टेंशन ना ले तू। आ गई है, एक्टिंग कर ले। प्रतीक है, ओए भाई। ओए। क्यों हो गया इसके? गाड़ी आला भगा गया जी। कितनी देर होगी? 10-15 मिनट होगी। तो फिर डॉक्टर क्यों ना लेके जाता? कोई आया तो कोनी जी, एकला पै उठ्या कोनी यो। चलो, मैं लेके चलूंगी। मैं तेरे ते कितनी बार कह रखी है, मेरे ते दूर रहा कर। इब फिर तू वही नौटंकी करण लाग गया। के था यो? ना जी, नौटंकी कोनी करदा, इब्बे सोधी आई होगी इसनै। अच्छा, जल्दी ए सोधी आगी, इतनी देर तक पड़्या था बेहोश, हैं? यार, मैं के करूँ? मैं तेरे तै बात करने की कोशिश करूँ हूँ, तू मेरे तै जे ये हरकत रखेगा ना, तो मैं ना करूँ पूरी जिंदगी बात, समझ गया? मन्ने ना पसंद ये चीज। पसंद तो मन्ने भी कोनी, पर चोट मेरे सच्ची में लाग रही है, वो भी घूम। मेरी शराफत का फायदा ना ठावे, इब तो मन्ने तेरी फाइल ना कटवाई है, और मन्ने ये चीज करने पे मजबूर ना करे। क्यों पागल हो रहा है? या भा कोनी देंदी, ठीक है? संदीप जी, किम्मे हो जाओ, मैं ब्याह तो इसे तै करूँगा। इस बहम में ना जीवे, सांझ तड़का बगा है, तेरे हाड़ तुड़ाण आली है या। फिर के हो गया, जब तुड़वावैगी ना, तो मलम भी या ए लगावैगी। ओ काका, यो ओवर हो गया होगा, मलम यो अपणा लगा देगा, ठा ले इसनै। ठुआ। संदीप। हाँ। कोनी बात बणे, कोई फायदा कोनी उसके पाछे पाछे हांडण का। बावळा हो रहा है के? मैं घर ना बात करूँगा अर ताई ने भेजूंगा, ठीक सै? ताई का के फायदा है, जिब अगली ए कोनी मानदी। अरे बड्डा स्याणा माणस की मान जाएगी, बहम ना पालै। मन्ने तो लागदा कोनी भाई। तू हार ना मानै, चाल भीतर नै। के बात रे, इसा भूंडा मुंह क्यां तै कर रहा है? ताई, कुछ कोनी होया, मैं तेरे आगे एक बात कहना चाहूँ हूँ। के? बतांदी भी शर्म आवै ताई। अरे एक जी न्यू करै है, ले बता ए द्यूँ। फिर शर्म क्यां की भाई, बताए दे ना सट देसी। मेरा और जी घबराण लाग्या, के बात होगी इसी? घबराओ ना ताई, वो अपणे गाम में डॉक्टरनी कोनी रहंदी? हाँ। उसतै प्रतीक प्यार करे है। फिर? Our new कह, ब्याह करूंगा तो इसे तै करूंगा, नहीं मेरी टाळ ए सै। तम न्यू करो, एक बै उनके घरां जाके रिश्ता की बात कर ल्यो। ठीक सै भाई, तेरा ताऊ आ जा है, उसतै बात कर ल्यूंगी। अर वा तो छोरी भी सुथरी सै, म्हारे प्रतीक के हाण की है। हाँ। जोट सुथरी मिलेगी इनकी तो। और फिर नौकरी लाग रही, फायदा है थारे तो। और के, उसके घर के मान जाएंगे? जाओगे ना, सारी बात हो जाएंगी। और वा छोरी, वा के कह? वा भी वाए बात सै, हाँ में हाँ सी भरे है। कोई बात कोनी, हमने बाळक सुथरा चाहिए, तने बेरा है, प्रतीक की जोट का होणा चाहिए बाळक तो। जा आइयो तम। कोई ना, जा आऊंगी भाई, तेरा ताऊ नै आ जाण दे, एक बार उसतै सलाह ल्यूंगी, एकली की तो के चालैगी मेरी। उनके लिए बांध करवा के। हाँ, उनका करवाया भाई, ट्रैक्टर भी चल रहा। हाँ, फिर नहर भी आई थी, ये किल्ले सूखे कुकर अपणे? देख भाई, छोह में ना हो तो एक बात बताऊं, वो तो नहर भी आई थी और पाणी भी था, पर प्रतीक ने पाणी बेच दिया। प्रतीक ने पाणी बेच दिया? अरे पाणी की आपां ने सबसे ज्यादा जरूरत है धान लाणे, उसने क्यों बेचा भाई? भाई जवान बाळक सै, सौ ढाळ के खर्चे होवै हैं। तो मैं खर्चे देंदा कोनी के उसने? मैं देखूंगा घर नै जाके उन्हें। भाई, कुछ मत कहिए उसने, उसने सूं दे रखी है अपणी अक चाचा किसे तै बताइए मतना, अर जै तन्नै उसतै किमे कही ना, तो वा कसम टूट जाएगी। तो तन्नै भी समझाणा चाहिए, गलत काम तो गलत ही हो है। पीसे धेले की जरूरत हो, मेरे तै मांगो। भाई, प्यारा भतीजा है, तन्नै बेरा सै। इब उसतै के कहूँ? वो न्यू बोला, "चाचा, पाणी बेचणा है।" तो मैंने कह दी, "अर ट्यूबवेल तो भर दूंगा, तू चिंता मतना करे, बस छोरे नै किमे मत कहिए।" हर बार तो उसकी मेर ली जा है, कुंडू बिगड़ जाएगा खामखा ए नै। कोन्या बिगड़ै, कितने बढ़िया संस्कार दे रखे तन्नै उसतै। संस्कार तो ठीक सै, फिर पाणी बेचण का के मतलब था, बता? वो जब भी बात करा गड़ गए जगह के, बेच दिया, बेच दिया। खेत में पाणी तै मतलब सै ना, वो मेरा काम सै, मैं अपने आप लगा दूंगा। ठीक सै, मल्लो ट्यूबवेल भी मांग लिए, दोनों तावळे भर जाएंगे, टेम लिकड़ जाएगा, फिर के फायदा होया? तू फोन मार दिए, मेरी उस गैल इसी बणै है। ठीक सै, मैं कह दूंगा। छोरे ने तो खून खा लिया। अक्षय, उरे नै आ। क्या हो गया बाबू, क्यों रुक्के मारे है? तेरे तै कही थी ना मन्नै, अक हनुमान के खेत में थोड़ा बहुत पाणी छोड़ दिए, ये अपणे किल्ल्यां नै ठोकण लाग रह्या तू। इसकी सारी याद करी है, उल्टी बात करे, जहाँ अपणे लैन भरांगे। तन्नै बेरा सै, आधी कमाई हम खावां उसके खेतां की। आज भांडा फूटता फूटता बच गया। तो तू कह दे ना, छोरे के ध्यान कोनी रही, सौ बहाने हो बाबू। बहाना तो मन्नै बणा दिया, पर तू एक दिन वो काम करेगा, अक वो सोने की मुर्गी आळा, पेट काट्या अर सब खत्म। बावळा कोनी मैं, मन्नै बेरा मेरा बाबू मेरे ऊपर। स्याणा भी कोन्या, मंदबुद्धि, थोड़ा दिमाग तै काम ले लिया करे। सारे किल्ले भर दिए, स्याणपत के काम होए। अपणे तो भर गए, उसके तो खाली पड़े सै। तन्नै साची बात बता दूं बाबू, अपणे तै ज्यादा उनकै फसल हो ना, मेरै आग लागै है, मेरै बर्दाश्त कोनी या बात। इस आग नै थोड़ा दाब कर राख, मौका आण दे, सारे काम हो जाएंगे। अर वही प्रतीक का नाम ले दिया मन्नै, अक उसने बेच दिया। उसनै बेरा लग गया तो? सारा काम बांध रख्या मन्नै, सूं दे आया, बूझे कोन्या अगला। कोई ना फिर, बाकी काम मैं कर दूंगा। हाथ जोड़ूं सूं, थोड़ा डट्या रह, हैं? कोई नहीं, इशारा कर दिया बाबू मन्नै। जा संभाल दे। हो धन खोवणिया नींद नशे में, भाई माया मिले जागे तै। के ल्याई है? पाणी ल्याई सूं, न्यू करके गोली लेणी थी, और के ल्याऊं थी मैं? चाह तो डॉक्टर ने बंद कर दी मेरी। ठीक सै, फिर चाह पी के करा भी के गा। या जाड़ ठीक नहीं होगे ना, वो तो न्यू कह परमानेंट बंद कर दे। फिर तन्नै रोया करदी पहले डॉक्टर कै जाया ना, के मना होंदा डॉक्टर का, आड़े हो जाएगा ठीक। कदे क्यां का दूधा भर लिया, कदे बीड़ी का तमाखू भर लिया। मन्नै तो न्यू सोची थी, या जाड़ बच जाएगी, को दिन टूक चाब लूंगा इसतै, इब या कढ़वाणी ए पड़ेगी। जाड़ तो पाछै भी लिकड़ जाएगी। मेरी बात सुण, वा डिम्पल की साली कोनी डॉक्टरनी? उस तै अपणा प्रतीक प्यार करै सै अर ब्याह करवाण की कह सै। चाल न बात कर आवां एक बै। तू किसी बात करे है? तू तो न्यू सोचे धरती आसमान एक हो जाओ। अर वा सरकारी डॉक्टरनी अर यो हांडा धक्के खांदा, कुकर मेल मिलेगा अर कुकर डिम्पल मान जाएगा? तू पागल हो रह्या के? म्हारा छोरा में किमे कमी है? अर किल्ले तन्नै बेरा कै बाटा आवे हैं? 12, भाज के देंगे छोरी। ठीक सै, चालांगे एक दो दिन में। एक दो दिन उड़ै धक्के खागा, आज ए चाल, मैं तो तैयार होई बैठी सूं। बता, एक दो दिन में जागा यो। तू तो न्यू सोचे सारे काम इब्बे हो जा। कोनी पींदा पाणी मैं, चल। चल तो खड़े हो, सड़ दे। डिम्पल है, के बात है? काम कुम तै फ्री हो गया के? फोन में बड़ रह्या है। बस चाचा, टेम सा कोनी लागदा, ज्यां तै घर ना पड़्या था आज। के बात, गया कोनी? मैं कित जाया करूँ, खेत में जाया करूँ बस। अच्छा, चलो। काम आए थे भाई तेरे धोरै। बोलो, के काम था? काम तो यो था भाई, तेरै साली आ री है नैना, अर अपणे प्रतीक दोनों सुवासण हो रहे हैं। जै तू चाहंदा हो तो यो रिश्ता कर द्यां। रिश्ता खातर तो आए थे चाचा, लेकिन थारा ब्योंत कड़ै, मेरा कड़ै। भाई, मैं भी डरदा डरदा आया था कि नैना तो सरकारी लाग रही डॉक्टरनी, म्हारा छोरा किमे करदा कोनी, कदे डिम्पल नाट जा या बहू आगी, इस तै तसल्ली कर ले। इस तै के पूछणा हो था, जद मैं बैठ्या, मैं करूँगा उसका ब्याह। फेर भी भाई, बहू की सलाह लेणी बहुत जरूरी है। अगली के कहवै, भाण तो उसे की है ना। ना ना चाची, मेरी पूछ के लाग रही है। अगर थारे घर ब्याही गई ना मेरी भाण, उसके तो भाग खुल जाएंगे। डिम्पल, इब तो बहू ने भी हाँ भर ली। हाँ हाँ चाचा, मेरी ओर तै रिश्ता पक्का है। अर मेरी जबान होगी, ब्याह करूँगा तो प्रतीक गेले। ठीक सै, यो ही चाहिए था हमने तो। और के बेटा, हम तो या आस लेकर आए थे, वो हमारी पूरी होगी। नैना। हाँ जीजा। जै मैं तेरा रिश्ता कर दूं, तू राजी है कि नाराज? कर दो जीजा, तम ए तो हो जो कुछ भी हो मेरे खातर, और कोई थोड़ी ना है। और मेरे खातर बुरा थोड़ी ना सोचोगे, अच्छा ही सोचोगे। फिर भी तेरी हाँ होणी जरूरी है। तमने हाँ कर दी तो मेरी हाँ होगी। देख्या, मैं कहूँ थी ना, मेरी बेबे नाटै कोन्या। हाँ, इस बात का तो मन्नै ही भरोसा था। अर नैना, मन्नै तेरा रिश्ता पक्का कर दिया। कर दिया? लेकिन किसके गेले? हनुमान का छोरा कोनी प्रतीक, उसके गेली। प्रतीक गेले? पर जीजा, तमने ना बेरा वो किसा छोरा है, आवारा हांडे जावै न्यूए गलियां में तै। दिमाग खराब हो रहा है के तेरा? के कमी है उस छोरे में? भगवान की दया तै सब क्यां की मौत सै। क्यां की मौत सै? न्यूए हांडे जावै डग डग करता मेरे पीछे, जाहिल गवार किते का। नैना, तन्नै बेरा कोनी के, कै किल्ल्यां का मालिक है वो? बैठ के खाओगी सारी उम्र, तेरे नीचे नौकर चाकर काम करेंगे, मौज मारेगी। मतलब थम मन्नै किल्ले के ब्याहो के? नैना, मन्नै जबान दे दी उन तै। जीजा, आपने ना बेरा उनके बारे में, शरीफ हो आप, उनकी बातां में ना आओ। तू भी अपणा घणा दिमाग ना चलावै, हमने बढ़िया ढाला बेरा वो छोरा, अर थोड़ी बहुत तो आवारा मस्ती चाल्या करै बालकां में। बेबे, मैं ना करूँ उसके गेले रिश्ता, मन्नै तो कह दी। अर रही बात उनके घर क्यां की, उन तै मैं अपने आप बात कर लूंगी, तमने तो बहलावैं फुसलावैं वो। छोरी, देख्या, और जोड़ी इन दिनां खातर करी थी, उल्टा जवाब दे के चली गई। हम तो इसकी भलाई की सोचां हां। तू देख ले, तेरी भाण है। भाई साहब, मैं न्यू कहूँ था, रामफल अपणा किल्ला बेचै है, ले लें के? घणे रुपये मांगै है वो। 32 लाख रुपये किमे घणे हैं के? वो भी नहर के किनारे लाग गए हैं। 40 का कद्दे बेच लिए, 8 लाग रही है अगले के। कुंडू, गाम में दो दो भाग किस तरह हो जाएंगे? जो नहीं थी 25 लाख में दे था। अर किल्ले लेके करूँगा के? न्यू भी प्रतीक खेती करके राजी कोनी। इसका और का काम धंधा शुरू कराऊंगा, दुकान दुकान बनवा दूंगा, बिजनेस सेट हो जाएगा। कमाल की बात करो भाई साहब, प्रतीक ने काम धंधा करने की जरूरत है? मैं रहा, इतनी जमीन रही अपने आप। अंकल, प्रतीक ने तो शर्म आती ही कोन्या, थमने भी ना आती के? के बात होगी है बेटी, इतनी छोह में क्यां तै हो रही है? घणी श्याणी ना बणे मेरे आगे, तमने सारी बातां का बेरा है। मुंह उठा कर रिश्ता लेके चले गए, एक बार भी लेवल मैच ना करे मेरा और प्रतीक का। तो बेटी, इसमें लेवल के हो था? जब रिश्ता पक्का ही हो गया और हमारे घर में कमी क्यां की है, मौज मारेगी तू। मन्ने जब रिश्ता करणा ही कोन्या, वो तो आवारा की तरियां हांडे जावे है, उसके गेले करूंगी के मैं ब्याह? ए छोरी, फालतू बोलण की जरूरत ना है। के लेवल है तेरा? जितने पैसे तू साल भर में कमावै सै ना, उतने मेरे भतीजा एक महीने में खर्च कर दे सै। मेरे लेखे चाहे वो एक दिन में खर्च करता हो, मन्ने उस चीज का मतलब ना है, पर मन्ने उसके गेल ब्याह करणा ही कोन्या जब। ए बेटी, सारा गाम में बेरा पाट गया अर सारा न्यू हो रही है कि हनुमान का छोरा का अर नैना का रिश्ता पक्का हो गया, अर जब यो रिश्ता टूट गया तो मेरी के इज्जत रह जाएगी? मेरे ते पूछ के रिश्ता करया था के? जे करया तो इब भुगतो। बेटी, किसी बात करण लाग रही है तू? तेरी भाण जीजा ने जबान दे रखी है म्हारे ते। वो तो भोले थे जो तमने फंसा लिए, पर मैं ना मानूं, मरण नै मर जाऊंगी, पर इस गेल रिश्ता ना करूं। ए नैना, बेटी, इब मेरी इज्जत तेरे हाथ में है। हो रही है थारी इज्जत उज्जत। छोरी। मैंने ना सोची इज्जत के बारे में। नैना। भाई, तू चिंता मन्ना कर। खुंडू, या तो बेइज्जती हो जाएगी सारे गाम में, के मुंह दिखाऊंगा मैं? मैं सूं ना, तेरी बेइज्जती ना होण दूं। अरे, 70 रिश्ते ल्या दूंगा मैं अपने छोरे खातर। कुंडू, किसी बात करण लाग रहा तू? पसंद तो छोरा इसने करे है, दूसरी गेले ब्याह क्यूकर कर लेगा? ये देख लिया, के के बोल बोल के गई सै या। इस घर में रिश्ता करेगी? कोई बात कोनी, बालक सै, मना लेंगे। भाई। किम्मे कोन मनाणी, बेइज्जती करके गई मेरी वा। मेरी बात सुन, अक्षय खातर रिश्ता आ रहा था एक, छोरी सुथरी भी है, जै तू कहवै तो प्रतीक का ब्याह उस गेल करवा दूं। कुंडू, तू बात कर बस, चाहे 10 दिन का ब्याह करा, उसे छोरी के लिए होगा ब्याह। मैं पागल हूँ के? चुप हो जा। जिसने म्हारी इज्जत का ख्याल नहीं, मैं उसने मेरे घर की बहू बनाऊंगा के? वो छोरा मर जाएगा इस बिना। मर जाण दे। और दूसरी बहू ल्याओगा तू? या घर बसा देगी के? छोरे की खुशी प्यारी, अक उसके बाप की इज्जत? किसी बात करण वाली भाभी तू? जब कहण लाग रहा, अक 10 दिन के भीतर भीतर छोरे ने ब्याहूंगा। अपनी औलाद खातर बेरा नी के के करना पड़ जाया करे। वो ब्याह करेगा ना तो इसे तो करेगा। मैं भी देखूंगा कुकर करेगा। कुंडू, तू बात कर। के हो गया? क्यां तै मैं मास है? बस किम्मे नहीं यार, कोई बात याद आ गई थी। के चाहवे है तू? मैं के चाहूँ था, जो मेरे मन में थी वो होने लग रही है। तेरे मन की तो मेरे मरे पीछे पूरी होगी, जिंदे जी तो पूरी होवे कोनी। नू क्यों बोले है यार, मरण की बात ना करे, आपां ने तो साथ जीना है। मरूं ना तो और के करूं? पहले तो तू पीछे लाग रहा था, इब तेरे घर के भी हाथ धो के मेरे पीछे लाग गए। भाभी, इब तो छोह ना ठावै है, रिश्ता पक्का हो गया, डीजे पे नाचांगे। बेशक रिश्ता पक्का हो गया हो, पर मन्ने मतलब ना सै, और ना करूं मैं इसके गेल ब्याह। तमने कितनी बार बताऊं? क्यों कोनी करे? के कमी है मेरे में? तेरे में लाख अच्छाई है, पर तेरा मेरा मेल ना मिले। मन्ने जी लेण दे, ना तो मैं किमे खा पी के मर जाऊंगी। यार, तू बार बार मरण की बात क्यों करे है? तो और के करूं, मैं रोज रोज के इस ड्रामे तै परेशान होगी। देख प्रतीक, मैं फिर तो तेरे आगे हाथ जोड़ूं, मन्ने जी लेण दे। रोज रोज की मेरे पे परेशानी ना सहन होती, मन्ने खुश रहण दे। मेरे आगे कदे जिंदगी में ना आइए इब। रब्बा मेरे इश्क किसी को ऐसे ना तड़पाए, हाय दिल की बात रहे इस दिल में, होठों तक ना आए। नैना, प्रतीक ने बचा ले, वो मरण खातर जाण ला रहा है। तो मरण दे, मन्ने के मतलब उसते? छोड़ दो मेरा पैंडा। बावली हो रही है के? वो तेरे बिना कोनी रह सकदा। के हो गया? भाभी, प्रतीक इस खातर आत्महत्या करण खातर जा है। नैना, जाके उसने बचा ले। क्यों आड़ में लगवाओ है? इतना घमंड करना ठीक कोनी होता। बेबे, तन्ने कोनी बेरा वो किसा है, वो पक्का ढोंगी सै। आज पहली बार ना उसका, आज तै पहले तो इसे इसे घणे ड्रामे कर लिए उसने। नैना, ढोंग तन्ने लागे है, पर वो तेरे तै सच्चा प्यार करे है। जै इस बात में थोड़ी भी सच्चाई हुई ना, और जै उसने अपने आप को किमे कर लिया, तो जिंदगी भर तै तू अपने आप ने माफ नहीं कर पाओगी। सही कहे है नैना, जाके उसकी जान बचा ले। अरे इसे छोरे किस्मत आळां ने मिल्या करें, जो अपने आप ने कुर्बान कर दे प्यार के ऊपर। ठीक है बेबे, जाऊं मैं। बाट के देखे फिर, जा। चल संदीप। रब्बा मेरे। इश्क किसी को ऐसे ना तड़पाए, हाय। दिल की बात रहे इस दिल में। पागल हो रहा है के तू? के करण लाग रहा है यो? तो और के करूं मैं यार, तेरे बिना कोन जिया जा मेरे पे। इसका मतलब मैं नहीं मिली तो तू अपनी जिंदगी ही खत्म कर लेगा? मेरी तो जिंदगी ही तू है यार, जिस गैल जिंदगी बिताणी थी, उसने मेरी शकल ही पसंद कोनी। देख ले नैना, थोड़ी बहुत दया धर्म कर ले। तेरे खातर कितना बड़ा कदम उठाया था। एक माँ बाप का एक था। बस संदीप, धक्का ना करे इस गेल। अर तै चिंता ना करे, आज पाछे मैं तने परेशान कोन करूँ। अर जे कोई परेशान होणा चाहता हो तो? के मतलब? मतलब के, तेरी इन रोज रोज की हरकतां तै मेरे मन में प्यार जाग गया। जै तो हाँ भर दे, नया जोड़ा मैं घालूं अपने गल में। पागल है के तू? तेरे गल में तो मैं माला घालूंगा। अरे यो जेवड़ा, संदीप है। एक काम कर, अपने खेत में रोटी कटी धरी है, मांज लेइए। ठीक है भाई। अखियां च रहण तेरे सुपने, कर दूं रहां तेरी बात नी। इश्क ना मनदा ए जग नूं, इश्क ना पुछदा ए जात नी। मंगिया ए तैनूं असीं रब तों, अखियां च ले जज्बात नी। इक तूं होए, इक मैं होवां, दोवें सारे जग नूं भुल जाइए नी। देख काजल, जो तेरी पेमेंट है ना, वा पूरी तने टाइम पे मिल जाएगी। म्हारा काम कर दे। ठीक है फिर, अगर मन्ने रुपये मिलेंगे तो मन्ने दिक्कत के है? इसी तरियां जाल बिछा दूंगी, किसे ने बेरा भी नहीं लगेगा। वा बात तो ठीक सै, विश्वास सै मन्ने तेरे पे, पर आगे है ना लालच में ना आ जाइए। लालच किस चीज का? भाई, शादी करते तेरे नू हो, सारी जमीन इनके नाम करवानी पड़ेगी। इब आज अपनी बात कितने में हुई है? 10 लाख में। तन्ने तेरे 10 लाख मिलेंगे। मन्ने मेरे 5 लाख एडवांस चाहिए, जब यो काम होगा। पाँच के छह दे दूंगा। हाँ। पर या बात याद रखी तू, जैसे शादी होगी, जमीन सारी म्हारे नाम। मन्ने इन चीजां का मतलब कोना। जमीन के पाछे सारे लफड़े होवेंगे, के बेरा कित के हांडना पड़े। मन्ने मेरे बस 10 लाख चाहिए, जमीन थारी, रुपये मेरे। कोई ना, तू एक काम कर, तेरा अकाउंट नंबर बता, तेरे छह तो इब्बे ले, बाद के बाद में आ जाएंगे। कोना लाग रहे चीकू, इसका क्यों मुंह पाड़ रहा सै? दुखी हो रहा धक्के, बाजार तै ले आइए। परसों तो कई लाग रहे थे। तन्नू तोड़ ले गया, लाग तो रहे थे। फिर रोक्या क्यां तै कोनी वो? बालक सै बाबू, खा लेगा। फिर उनका तो रोज का काम हो रहा है बेटा, ये पेट जमा खाली कर दिया। कोई बात ना माँ, इब मैं उन्होंने कह दूंगा, थम चीकू नी, म्हारा नै प्रतीक के और नैना के बैग रसगुल्ले खाइयो। ओ डट, किसने कही तेरे ते नैना गेल तेरा ब्याह होगा? उस कार्ड में का नैना का नाम हटा के काजल का जोड़ दे, जो तेरा चाचा कुंडू कराण ला रहा तेरा ब्याह। बाबू, क्यों मजाक करो हो? थम खुद तो रिश्ता करके आए, अर इब नू कह तेरा ब्याह काजल गेल होगा। मजाक का मूड में हूँ के मैं? जब तेरे ते एक बार कह दी तेरा ब्याह काजल गेली है, तो काजल गेली है। बाबू, मैं कोन करूँ उस गेल ब्याह, मैं तो नैना गेले ब्याह करूंगा। तू उस गेली ब्याह करेगा जो तेरे बाप की पगड़ी तेरे बाप के मुंह पर मार के गई है? चुप! मेरी इज्जत उछाल के गई है वा। वा नू कहा तेरा छोरा अर मेरा स्टेटस कोन मिलदा, कित वो कित मैं। बाबू, वो हाँ भरै है। वा बेशक तै इब हाँ भरदी हो, इब तेरा बाप नाटै है। तुम क्यों बावले हो रहे हो इतने? जब मैंने कह दी तो कह दी। आखिरी बात सुन लो, दोनों माँ बेटा ने इस घर में रहना है ना, तो मेरा फैसला मानना पड़ेगा। और उस्से छोरी गेली ब्याह होगा इसका। उस छोरी गेले ब्याह तो मैं भी कोनी होने दूं। मेरी औलाद खातर मैं कुछ भी कर सकूंगी। हम भी कोनी मानां तेरा कह्या। तू तो के, तेरे देवते ही मानेंगे? देख लो भाई साहब, या है छोरी। तम जिद पकड़ रहे थे ना, अक देखणी है, देखणी है, तम मिल लो। अर के बूझणा है तो बूझ भी लो। के देखणा और के बूझणा है, इब तो या म्हारा घर की बहू बणैगी। किस तरह बणैगी तेरे घर की बहू या? यो तो न्यू कहता जमा सुथरी सै, भूरी सै, इसका तो रंग भी सांवला सै, अर उम्र में कितनी बड्डी है छोरे तै या, कर लेगा वो छोरा गेल रिश्ता तू? तेरे पै किसे नै सलाह मांगी है? तो सलाह ना मांगी तो न्यू ऊपर कह के क्यूकर करोगे ब्याह थम? तू चुप हो जा। बाहर तै आदमी आ रहे हैं, नू भी देख लिया कर, हर बार ना बोल्या कर तू। हर बार कोनी बोलदी मैं, मेरे छोरे की जोटकी कोनी या। हैं भाभी, तू इसी बात करण लाग रही, मेरे ऊपर विश्वास कोनी के? अरे बहुत संस्कारी छोरी है, थारे घर नै सरग बणा देगी। बाळक सा लागेगा मेरा छोरा तो इसके गेला चालता। भाभी, खाण पीण का फर्क हो जा है बाळक का, दोरे हाड की सै। इब प्रतीक काल नै खाओ पीओगा, वो भी ठाडा हो जाएगा, फिर दोनुआं की जोड़ी देखिए, तू गुण गाओगी मेरे। अर उम्र घणी कोनी इसकी, सारी 21 साल की तो होई सै। कुंडू, तू इस गेल क्यों रागड़ मारण लाग रह्या है? जब मन्नै कह दी, फाइनल कर अर ब्याह की तैयारी कर जाके। स्याणा, ब्याह बार बार कोनी होंदे। छोरे की क्यों जिंदगी खराब करे तू? उसके गेला तो वो काम हो जाएगा, ऊँट के गळ में बूट बांधणा। क्यों बड़ी बड़ी बात मारण लाग रही भाभी? तेरे अर भाई में देख कितना फर्क सै, यो कती भूरा बक पड़्या अर तू काली। म्हारा में फर्क सै ना, तो हमने बसा रख्या है, आजकल के बाळक ना बसावें। तो कोई बात कोनी, या ही बसा लेगी। जा, चाय पाणी बणा ले। मेरी तो कदे चालण ही ना। अरे खामखा का बहम कर रही है तू, अर बहम की दवाई ना होती। चाचा, राम राम। थामी? हाँ। रास्ता भूल के तो नहीं आ गए? ना चाचा, म्हारी छोरी तै गलती होगी, माफी मांगां हाँ। अंकल, मेरे पे गलती होगी जो मैंने इतनी बड़ी बड़ी बात बोल दी, आपकी इज्जत भी ना करी। एक बार भी नू ना सोचा कि मन्ने ये चीज ना कहणी चाहिए। ना बेटी, तन्ने किमे गलत बात कोनी बोली। हम तो सां इसे बात के लायक। तेरा स्टेटस इतना ऊंचा, हम सिंपल गरीब आदमी। मैं बुरा कोनी मान रह्या, तन्ने तो म्हारी औकात दिखाई है। चाचा, मन्ने बेरा आप म्हारे तै नाराज हो रहे हो, फिर बाळक सही हैं अर किस तै गलती ना होती। एक गलती तो भगवान भी माफ कर दे हैं। हम माफी मांगां आप तै, माफी मांगे। माफ कर दो अंकल। बेटी, इब माफी मांगण का कोई फायदा कोनी। मन्ने मेरे छोरे का रिश्ता पक्का कर दिया। थम आड़े ये ड्रामे ना करो, थारी कोनी चाल इब। चाचा, नू मत ना करो, ये एक दूसरे तै बहुत घणा प्यार करे हैं, मर जाएंगे, ना रह सकते एक दूसरे के बिना। अच्छा, तन्ने जिद ना समझाई या, मेरे मुंह पर मेरी पगड़ी मार के गई, मेरी बेइज्जती हुई पूरे गाम में। तो अंकल, माफी मांगण तो लाग रही हूँ, कर दो माफ। चले जाओ, चले जाओ, आपके घर नै चले जाओ, मेरा दिमाग खराब ना करो। नू ना करो, आप ही तो चाहो थे कि म्हारा ब्याह होवे, रिश्ता भी कर दिया था, फिर इब क्यों पीछे हटण लाग रहे हो? डॉक्टरनी, तेरे पाँव पकड़ लूं। ले, सारा दिन हुक्के पिए जा, बेरा नी के तेरा भीतरला फूकदा कोनी। हाँ? हनुमान। हाँ भाई। भाई, मन्ने नू सुणी है, इब भी आड़े चक्कर काटे है वे। के चक्कर चाल रहा है? किमे चक्कर कोनी चाल रहा, आए थे भाई वे, वा बोड़िया अर वा छोरी माफी मांगे थे। फिर इसका मतलब तेरा मन आज ती उड़े है? क्यां का मन? मैं तो नाट गया उनती, भेज दिए उल्टे। बाबू, मैं उड़े ब्याह करूंगा। सुण ली भी इसकी बात, यो नू कहण लग रहा है, मैं उड़े ब्याह करूंगा। तो देवर सही कहवै छोरा, क्यों जिंदगी खराब कर रखी इसकी भी? अर जो मन्ने जुबान दे रखी उसका के? तो चाचा, वा मेरे पसंद ए कोनी, मेरे जो पसंद है उसके गेल तो ब्याह करूंगा। उसने क्यों गळ में बांधण ला रहे हो मेरे खामखा? या बात रह रही थी बस, तू हाँ बणन लाग रहा है, तेरा छोरा नाटण लाग रहा है, के बात चालती कोनी तेरी? अरे मेरा सहे कोनी सुसरा, गेलड़ है, अर मन्ने बेरा था आपका रंग दिखावैगा यो। स्याणा, तेरे तै के समझाई थी मन्ने? मेरा छोरा 20 साल का हो गया, इसका गाज लग जे कराना आ था। अरे इब तन्ने तेरा मुंह खोल दिया, के बात है? मन्ने मुंह कोनी खोल्या, मुंह तन्ने अर इसने खुलवाया है। अरे के कोनी करा इस खातर? दूसरे का खून मन्ने पाल्या, सारी इज्जत करी तेरी, तेरे ती घर में जगह दी, थामी ने मेरे ती यो सिला दिया। जब मेरा खुद का होंदा ना, तो मेरी एक भी बात ना टाला रियो। बाबू, गलती होगी मेरे पे। थम कहोगे ना, इब मैं ओड़े ब्याह करूँगा। सोच लिए, कदे फेर बदला तड़के। ना बाबू, सोच ली इब तो। ठीक सै कुंडू, इब तो तेरी सारी शंका दूर होगी होगी। नैना, मैं यो ब्याह कोनी कर सकता। क्यों? क्यों के होता यार, तन्नै के बेरा कोनी, तू म्हारे घर नै के करके आई है? तो इब तो मैंने माफी भी मांग ली, और तू कहोगा तो दोबारा मांग लूंगी माफी। मेरा बाबू गाम में बहुत शान तै जिया है, अर तन्नै उस शान कै ठोकर मार दी, अर इसे रोला में मेरे चाचा ने मेरा रिश्ता और किते करवा दिया। अर इब मेरा बाबू मानना कोनी, इब मन्नै ओड़े ब्याह करना पड़ेगा। पर तेरे बाबू ने तो अपना रिश्ता करया था, जब तो वो बहुत खुश थे। मानू मेरे पे गलती होगी और मन्नै अपनी गलती का पछतावा भी है, फिर इब क्यों तू पीछे हटे है? इब गलती का पछतावा करने का कोई फायदा कोनी। मेरे बाबू ने जो कर दिया वो सही है, इब मैं उन तै ऊपर कोनी हो सकता। तू मन्नै भूल जा, मैं तन्नै भूल जाऊंगा। मैं तन्नै ना भूलूं, अर ब्याह तो मैं तेरे ते ही करूंगी। जितना जिद्दी तू है ना, उससे डबल जिद्दी मैं हूँ। इब देखी तू मैं के करूंगी। इब कुछ कोनी हो सकता, जो मेरे बाबू ने कर दिया, वो ही मानना पड़ेगा मन्नै। बेरा नहीं था प्यार। तू तेरा ध्यान रखिए। ऐसा इम्तिहान लेगा। जिंदगी का दे के वास्ता, फागणा की जान लेगा। प्रतीक। तू? हाँ, मैं। उरे के करण आई है? मन्नै तेरे ते बात करनी है कुछ, बैठ जा। मन्नै कोनी करनी, जा थारे घरां नै। अरे ठीक है, जुकर तू चाहवे न्यू हो जाओगा, पर बात तो कर ले मेरे ते एक बार, बैठ जा। तो के बात करनी, इब के रह गया, जब सब कुछ खत्म हो गया तो? देख, तू मेरे गैल ना रहना चाहता ना, ना मेरे गैल ब्याह करना चाहता, पर नॉर्मल दोस्त के हक तै तो बात कर सके है। मैं देख लिए, देख तेरे छोरे के काम। अरे तू तो न्यू कहण लाग रहा था, मैंने रिश्ता तोड़ दिया। के हो गया चाचा? अरे तू तो न्यू कहता मैं खेत में काम करण जाऊं हूँ, ये गुलछर्रे उड़ावैगा आड़ै। बाबू, इब्बे आई है तो। क्यों झूठ बोले है? तन्ने ना बुलाई हूँ। और कितनी देर होगी मन्नै आई नै? बाबू यार झूठ बोले है, तेरे सर की कसम। पागल है के तू? अपने स्वाद के चक्कर में अपने बाबू की कसम खाओगा झूठी? शर्म आनी चाहिए तन्ने। और हम तो रोज मिले हैं, थारे डर के मारे नाटे हो। और मेरे ते यो भी प्यार करे, दूर ना होना चाहता। कि तुम बार बार में इससे कहा करो, इससे ना बोल्या कर, यो रह ही नहीं सकता मेरे ते बिना बोले। तू क्यों झूठ बोल रहा है यार? झूठ तो तू बोले है, इब तो कम से कम सच बता दे इनने। तन्नै आज साबित कर दिया, दूसरा खून दूसरा ए हो है। तन्नै मेरी बेइज्जती करानी थी, मन्नै तेरे जबरदस्ती हाँ भराई थी के ब्याह खातर? तन्नै खुद कही थी। बाबू, मैं झूठा कोनी। देख ले, इबी भी नू कहवे के मैं झूठा कोन्या। प्रतीक, इबी भी टाइम है, बता दे सारी सच्चाई। नैना, तू के खेल खेलण लाग रही हो? क्यों करण लाग रही तू? तन्नै के मिल जाएगा ये सब करके? खुंडू, तन्नै मेरी आँख खोल दी। मन्नै इस पे विश्वास होण लग गया था, मखा छोरा मेरी बात मानण लग गया। यो तो घटिया माणस है। वो तो भाई मैंने देख लिया ये, जद ही तू बुलाया। क्यों तू तो विश्वास ना करे जब मैं कहूँ थे? शर्म आनी चाहिए तन्नै। के था यो? कहूँ थी ना मैं, इब देखिए मैं के करूँगी। अर नू तो तू हाँ भरै ना था, तो मन्नै तो कुछ ना कुछ करना ही था। अर इसतै बढ़िया तरीका ना मिला मन्नै तेरे पास आण का। तू तो मेरे तै दूर होण लाग रहा था, ये चीज मैं क्यूकर बर्दाश्त कर लूँ? तन्नै एक बाप तै उसका बेटा दूर कर दिया। तू चली जा उरे तै, मेरी आँखां के स्यामी ना दिखै मन्नै। बावरे नैना भरे रहे रात भर। ओ बावरे नैना भरे रहे रात भर, सोए जागे, जागे सोए, जाने किस किस बात पर, सोए जागे, जागे सोए, जाने किस बात पर। मन खुश भी है, बेचैन भी। आ गया? आ गया बाबू। चल। कित जाऊं? उस छोरी धोरे जा। कित जागा यो? इस घर में रहवेगा? कित ना जा। इसने इस घर में कोनी रहना, इसने तो उस छोरी के लिए रहना है, अर ना इस घर की इज्जत का ख्याल इसने। ना बाबू, मन्ने छोड़ दी वा। भाई, तू तो रोज छोड़े है, आज मेरी आंख्यां तै नहीं देखदा तो मैं मान लेंदा तेरी बात। उस छोरी धोरे खेत में बैठा था, जित कस्सी ठा के गया था यो। तो फिर के बात होगी? प्यार करे था यो उसतै। प्यार करे था ने, उसे धोरे रह लेगा, मेरे घर में कोई जगह कोनी इसकी। बाबू, आज पाछै कदे कोनी पाऊं, आज माफ कर दे। भाई, हाथ जोड़ूं, मेरा पैंडा छोड़ दे, जाड़ तै घणी बेइज्जती हो ली मेरी। माँ, समझा ना बाबू ने। मैं के समझाऊं भाई, पर एक बात और सुन ले, जड़ै मेरा बेटा जागा ना, उड़ै मैं जांगी, इस घर में मैं भी ना रहूं। अच्छा, घणी मेरा हो ने, तू भी जा। थारे कौन सा जरूरत कोनी इस घर में, लिकड़ आड़े तै। देख लिए, पछतावेगा एक दिन। पछता लूंगा। चल बेटा। मन्ने बेरा था तू इसे का साथ देगी। एक ऐसी भी वो घड़ी थी, क्या ज़माना था, खूबसूरत जहां से अपना आशियाना था। टेंशन लेने की कोई जरूरत कोना भाई, कागज बनवा दिए मैंने बेदखली के। खर्चा भी थोड़ा ही लग गया सै, जानकार था वकील। बाबू। यो के रे? तू तो न्यू कह था छोरे गैल मेरा किमे लागा देगा कोनी, अर तू कालजे का लगान लग रहा है। तो भाई, ब्याह कर लिया इब इनने, बालक तो मेरे हैं, इसे की मर्जी चलेगी, और घर का वारिस भी यो है। वारिस यो किस तरह रह गया? अरे कागज बनवा दिए, बेदखल कर दिया, तेरी इज्जत इसने माटी मिला दी। तू तो न्यू कह था अक अक्षय ने गोद लूंगा। या तो गलत बात है भाई साहब आपकी, जुबान तै फिरन लाग रहे हो। कुंडू, तेरे इतना दुख क्यां तै हो रहा है? बाप बेटे की सौ बात थी, वो होगी सल्ले। अरे चाचा, तेरे मुंह तै जुबान की बात लिकड़ै है, शर्म कोनी आंदी इब भी? के मतलब, के कहना चाहो तू? थाम जिब बतलाओ थे ना बाहर ने, इसने सारी सुन ली थी। अर मेरे ती, अर मेरे बाबू ती सारी बता दी। थाम के चाहो थे, तै रख से। आज बढ़िया नींद आओगी बाबू। क्यां तै? कितने दिन तो परेशान हो रहे थे इस काम के पीछे। तो तेरे मन की होगी। हाँ, भर लिया अगले ने, कर दूंगा बेदखल। बस इब घर तै और लिकड़ जाइयो। फिर या जमीन देखिए, अपने नाम बोलेगी। ये तो बाबू न्यू कह बोलगी, बन गई सारी बातें। आओ, बात बाकी के रह गया? कुछ ना। बस तो ये मजे करने अपन। अर आगे पाछे कौन? हम। पहला ऊँ खाया करते, इब ऊ खा जावांगे। हम ना बोले, ये मेरा करवा दे सारी। क्यां तै? सिर पर धर के लेके जागा? काल तू मर गया, फिर तरवाना नहीं, फायदा के? तेरा बस चाले ना, साले आज मार दे तू मने। अरे तो बाबू, मरना सब ने है। किस खातर करण लग रहा हूँ? तेरे खातर है ना? मजाक करूँ बाबू, मेरा मेरे खातर करे। चाचा, ऊपर वो भगवान देखण लाग रहा है, जो जिसी करेगा ना, वो उसी भरेगा। कुंडू, इतने घटिया काम करया करे। मन्ने तू अपना भाई मान्या था, खेत की, घर की सारी जिम्मेदारी तेरे ती दे रखी थी। चाहे तू किम्मे लेके दे मेरे ती, मन्ने कदे तेरे ते सवाल नहीं करया कि भाई कितनी फसल हुई, कितने खर्च करे। और आज तन्ने म्हारा ही घर पाड़ दिया। तेरी तो आंख्यां पर पर्दे पड़ रहे थे, आज खुल गए होंगे। कौन किसका भाई हो है? अरे यो तो दोगला सा है, म्हारे घर में आग लगा दी इसने। मन्ने तेरे छोरे खातर, तेरे खातर के नहीं करया रे? तेरी जगह और कोई होंदा ने, इसी सजा दुआंदा, सारी जिंदगी याद राखदा वो। तू मेरा भाई हो गया, तन्ने पुलिस में कोन पकड़ाऊं। फिर हाथ जोड़ूं तेरे आगे, मेरे घर में अर मेरे खेत में बड़ ना जाइए। ओ भाई, न्यू के करे है? कित जाऊंगा मैं? तेरे सहारे दो रोटी खा रहा था भाई, लोभ आ गया था ना, माफ कर दे। लोभ आ गया था तन्ने? मेरा घर का तो नाश हो गया था, इसका के कसूर है रे? तन्ने इसके खिलाफ मेरे कान भरे। तो क्यों सुणन लाग रहा है इसकी इतनी? चलदा बण आड़े तै। जा, म्हारा भाम से कुआं में पड़ के मर जाइए। जा। चाचा न्यू कहा करे, जिसे कर्म करे ने, उसे भुगतने तो पड़्या करे। चले जा। लिकड़ ले आगे नहीं बे, आ गाल में छोड़ के आणा पड़ेगा धक्के मार के। बेटा, मन्ने माफ कर दिए, मैं तेरा गुनहगार हूँ। बाबू हाथ ना जोड़े, बड़े जै बिना बात मार भी दे ने, तो भी किमे बात कोनी होंदी। राम राम जी सारयां ने। वीडियो थामी ने देख ली भाई, इसमां आमी ने के दिखाण की कोशिश करी है। देखो, लालच बुरी बला होई है भाई, हमेशा ही। जड़ै भी आपी लालच करांगे ना, अपणा ठोकर जरूर लागेगी, क्योंकि आपी अपणा मन में तो स्याणे बण ल्यां हां, अक भाई कोई कोन देखदा, लेकिन ऊपर आला तो देखण लाग रह्या है। न्याय तो उसने करणा हो है। जिस तरह भाई कुंडू ने न्यू सोची, अक अपणा बण के तळै तळै जड़ काटी जाऊं, माँ भी दूर कर दी, बेटा भी दूर कर दिया, लेकिन सच्चाई किते न किते आगे जरूर आया करे। जिस टाइम आया करे ना, उस टाइम फिर आपी ने संभलण का मौका नहीं दिया करे। अरे थोड़ा खा लो, लेकिन खुद की मेहनत की कमाई का खा लो भाई। किसे का दूसरा पै हाफड़े मारण की सोचोगे ना, तो राम थारा मुंह में देवड़ा निवाला भी खोस लेगा। बाकी वीडियो किसी लागी, कमेंट करके जरूर बताइयो। जय हरियाणा, जय भारत।